छोटे छोटे एंग्है लोला चोन्हा ख़द्दारिन और एंग्है आयो बाबा, भाई बहिन और एंग्है संगी जुड़ी होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। एंगा गे बहुत खुशी लग्गा लगी इन्ना। सोचा लक्कन उल्ला माख़ा का एंग्है नैहर पद्दा तरा इकला प्रार्थना सभा मनो होले कालोन अन्ने लग्गा लगिया। और इन्ना पद्दा पद्दा नू प्रार्थना सभा नना लगनर तो एंगा गे बहुत खुशी। इन्ना बिट्ठा पद्दा नू बरआ गे मौका ख़क्खरा और इन्ना बचपन ता याद भी बरआ लगी का इन्ना एम्है डेम ता इंजो अम्खी मोख़ा लक्कन और इन्ना राँची नू इन्ना गेच्छा गेच्छा ता डेम ता इंजो ओन्दरनर, लेकिन एम्है नंदनी डेम ता इंजो लेखे एम्बा हूँ मा लग्गी। तो इन्ना बहुत खुशी मना लगी। इन्ना कभी मा सोचा लक्कन का इन्दा जागरूक मनो कालो बिट्ठा पद्दा नू इन्ना होरमर एकजुट मनर की इन्ना प्रार्थना सभा नना लगनर। एंगा गे बहुत खुशी लग्गा लगी का इन्ना एंग्है समाज मानिम नम्है सरना समाज परदा लक्की रई अन्ने लेखे लग्गा लगी। इन्ना एकसानुम कालोय तो कोहा कोहा बस गाड़ी नू, ट्रक गाड़ी नू और एकसानुम स्कूटी नू, दू चक्का नू सरना झंडा एरोय तो बहुत खुशी लग्गी। कोहा कोहा बिल्डिंग नू चाला झंडा एरोय तो बहुत खुशी लग्गी का इन्ना नम्है समाज नू इन्दा कोहा कोहा गाड़ी रई, कोहा कोहा बस रई, कोहा कोहा ट्रक रई, और कोहा कोहा बिल्डिंग रई। इन्ना मानिम एरर की जिया गे खुशी लग्गी। इन्ना बअदत का नम्है समाज इन्दा खतरकी रई, लेकिन इन्ना नम्है समाज खतरका मल्ला, नमा गे ओन जुट और ओन्टा डहरे नू एकना गही जरूरत रई। इन्ना ओन्टा डहरे नू एकोत तो नमा एकसानुम भी इन्द्रिम चीज गही मांग ननोत तो नमा गे मानिम पूरा मनो। इन्ना नमा 10 गो डहरे एकदत। इन्ना नमा गे 10 गो डहरे नू काना जरूरत मल्ला। इन्ना नन्ना समाज ता आलारिन एरा का छोटे छोटे बिजनेस ननर की कोहा कोहा बिल्डिंग कमनर, लेकिन नम्है समाज ता आलर इन्ना लजरनर और इन्दा खतरका रअनर। इन्ना राँची नू एरोर कोहा कोहा जमींदार आलर गही एड़पा झोपड़ी लेखा और गेच्छा गेच्छा ती एकसन पटना ती, बिहार ती बरा बरा कोहा कोहा बिल्डिंग कमअर की रअनर। एरोय तो बहुत अफसोस लग्गी का झुलुम झुलुम ओना ओना मन्नर नम्है आदिवासी कुँड़ुख़र। तो एन आयो बाबा ती, भाई बहिन ती एन बिनती नन्दन, इन्ना एंग्है एड़पा भी ओना मोख़र की अरखी झरा ओनर की एड़ो बेड़ो मंजा केरा। इन्ना बहुत आलर अख़ा लगदर होतय का एंग्है नहियर कचमची हिके, एंग्है